जइसे आप मन कथा करवात हो ना, तइसने जगह रामचरित मानस के कथा चलत हे। कथा चलत रहत तेमे रोज कथा सुने लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भागवत के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा चलत रहे रोज। अंतिम दिवस एक झन 7 साल के लइका वो कथा सुने बर वो पहुंच गे गा। कथा सुने बर, भगवान के दरबार में जाए बर उम्र के लिहाज नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ भीतरी में बालक हे ना, वो भगवान के कथा श्रवण कर सकथे। गर्भ भीतरी में भक्त प्रहलाद अपन माता के गर्भ से वो राम नाम ल पइस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरण्यकश्यप जब तपस्या में लीन रिहिस ना, त एक कौआ आके, काग आके, वो तपस्या करत रहे ततकी जुवार, हे नी, नारायण कहिके आवाज करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काग ह, कौआ ह, कइसे? पशु पक्षी मन अपन प्रवृत्ति नी बदले। हाँ, कौआ कांव कांव कही, कइसे? कोयल हा, चाहे धमतरी में बोले, चाहे कुड़ेरा दादर में बोले, चाहे गरियाबंद में, चाहे दुनिया कोनो जगह जाए, वो कोयल उसने तो गोठियाही का। कइसे? मिट्ठू हा, तपत कुरु कही, अउ का कही? अपन प्रवृत्ति ल बदलथे। कुत्ता हा, वो जइसे भूकना हे तइसने भूकही, लेकिन मइनसे अइसे, वो एक कनी जगह ल बदलथे नी, अउ तहन अपन जबान ल बदल डारथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मइनसे तइसे जात हे, जे अपन प्रवृत्ति ल जल्दी बदल देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, खाली खाली में जाओ, अउ धीरे धीरे इशारा में बताबे, जोर से नहीं। हाँ, एक झन इधर ल कोन ल कहत रहे का, झपान दे रे, एती यही बताबो हमन का। ई मन हरे ना। हाँ, थोड़ा ध्यान से दादा, भाई सबो श्रोता हे अउ सबो ल आना जरूरी हे। काबर आयोजन करता आप मन हरो ना, अब आप मन ला सबके आदर करे लाग। अउ झपान दे कबे त वो झपाए बर थोरे आए हो। भोरहा मत रबे, मोर शब्द हर ध्यान रथे। हाँ, वो अभी नी कहूँ त 3 घंटा में कहूँ। अभी आज नी कहूँ त अउ बलाबे तब कहूँ। जीवन में एको घांव कहूँच में। हाँ, अभी नी कबो, समय दिखी तब कबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन जोरदार ताली बजा के। प्रेम से बोल साईनाथ महाराज की जय। दुर्गा मैया की जय। हरे रामा राम। सुंदर, वो छोटे 7 साल के लइका रहय, ते कथा सुने बर पहुंचे लगे दादा। कहाँ? कथा स्थल में भगवान के कथा चलत हे अउ 7 साल के लइका कथा श्रवण करे बर वहां पहुंचे लगे दादा। अजी छोटे से बालक, अब बइठ के देखो, भगवान के कथा सुने बर उम्र के लिहाज नहीं हे, वोट डारे बर नहीं, 18 साल के उम्र चाहिए, लेकिन भगवान के नाम गाए बर वो पेट भीतरी में लइका हे ते भजन कर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम के सब अधिकारी, अउ बालक वृद्ध युवा और नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे तुलसीदास महाराज कि भजन करे बर चाहत हे ना, त वो माता गर्भ भीतरी घलोक भजन करही। भक्त प्रहलाद अपन, हाँ, माता गर्भ से राम नाम प्राप्ति करिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? संस्कार ह माता पिता गर्भ से बनथे। हव, गर्भवती हो ते माता मन ह सुंदर कथा श्रवण करो, भागवत कथा श्रवण करो, रामायण कथा श्रवण करो, गीता के पाठ कर। त कहाँ पाबे, आजकल गर्भवती रथे ते मन कथा वथा नी सुने। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला नी जान। हमला अंधरोटी आथे ते हम कते कर जाए रहो। अंधियार होथे तहन हमला नी देखे बहिनी, कहीं म झपा जबो हम। हाँ, वो समय आथे, गर्भवती रथे नी, ते कतको तंदुरुस्त रह जी, एको कनी तोर आँखी झुलझुला होई जाही। उसने होथे कथे भाई, हम दाई मन जानही, हमन का जा। सुने हन तेल बतात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ। भले वो टीवी मोड़ा दे दी, लेकिन भगवान के कथा श्रवण करे बर नी जाए। वहाँ फिल्म देखत, आ, बच्चा, हमर तोरो टूरा धीसही उसने ता। ई तो सब सजे, हमन संस्कारे ल बिगाड़त हन, त आगे चल के हमर भविष्य कइसे बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की। गर्भवती हो, ते माता मन हा भागवत कथा श्रवण करो, भगवान के बाल रूप के दर्शन कर, कृष्ण के, राम के, है नी? त जइसे देखबे तइसने वो हा, हाँ, स्वरूप ढलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय, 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 जय। ओकर संस्कार परथे ना, एकरे सेती भगवान के दर्शन करथन हमन, कि ओकर चरित्र हमर ऊपर उतर जाए। भगवान के मूर्ति पूजा करे के कारण का हे? कइसे? ओला देख के हमर चरित्र चित्रण हो, अउ जीवन में हमर साकारता आए, जीवन में प्रभावशाली बनन। हमर पुत्र आए ते राम जइसे हो, पुत्र आए ते कृष्ण जइसे हो, पुत्री आए ते सीता जइसे, हे नी? बेटी हो ते राधा जइसे। अइसे एकर सेती वो भगवान के प्रतिबिंब के हमन पूजा करथन। कइसे? वो प्रकट होके तोला धन दौलत नी दे हो। ओला देख के अनुसरण कर, अउ आचरण बन के तेकर कर लक्ष्मी का आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। संत महात्मा मन कहाथे, बेटा ला धनवान मत बनाव, गुणवान बना दो। वेद पुराण के कहना हे, बेटा ला धनवान नहीं बनाना हे, गुणवान बनाना हे। अउ गुणवान बन गे ना, तहन सद्गुण से ओकर कर लक्ष्मी का आगमन होही। त आजकल हमन एक झन बेटा हे, ओकर बर 10 एकड़ जमीन खोजत हन, चुंदी के झरत ले कमाबे, वह बिल्डिंग ढालबे, अउ ते मरबे तहन सब्बो सट्टा खेलही तो कहा। कइसे? काबर सद्गुणी नहीं हे ना। हमन धनवान जरूर बनाएन, लेकिन ओला गुणवान नहीं बना सकेन, सद्गुणी नहीं बना सकेन, त लक्ष्मी कहाँ रही? हव, जे सद्गुणी रथे, ओकर घर फाटक लगे हे ना, त लक्ष्मी आ खटखटाथे दरवाजा ला। अरे हे न रे, तुम्हर घर रहूं कहि के आए हों कहि। कइसे? सद्गुणी आदमी हे, आचरणवान हे, हव, संस्कारवान हे, त ओकर घर माता के ना आगमन होथे, वो खटखटाथे दरवाजा ला। अरे हे न रे, तुम्हर घर रहे बर आए हों बेटा, दरवाजा ला खोल दे। अउ जे कुकर्मी रथे ते ह, कतका जुआन ए दरवाजा ल खोलती ते भागथे, वो दोकहा घर नहीं रथे। कइसे? हाँ, कई जना मन छत्तीसगढ़ी में कहावत हे, सियान सियानिन मन रही ते बने खाता पीता रही ना, ये जब ले टूरा आहे नी दरिद्री हो गे कहे। काबर आचरण बिगड़ गे। हाँ। चुपे रहा, हल्ला नहीं करना। हव, शंकर जी आगे अउ कथा सफल हो गे, अउ का। चलो भजन करो अब। शिव जी आगे ना, कइसे? दिखिस नहीं, ऊपर में बइठे ते हे, कोन ला दिखिस? शिव जी के निवास। जय हो भोले बाबा। जाओ ना दादा हो, मला नहीं दिखत हे। वो तो ये चलत हे, ते सब जगह चल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अलग से अउ मोबाइल चलाए के जरूरत नहीं, वो तो लाइव चलत हे कहाथे। कइसे? हव, अइसे मत कर रहा हो कहा। ओला देखबे, सौहात ला देखबे। गोबर चोट्टी हो, तमाशा करथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। वो जब ले 2 रुपया में गोबर सरकार लेथे नहीं, सब चोट्टी हो गे। जाना रे बीनबे, 2 रुपया मिलही ते। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। बैठा रो, बैठा। कथा म ध्यान दो दाई हो, अंते नहीं। हाँ, कम समय, हाँ, बहुत नाजुक रथे भाई, कथा चलत हे, ओमे ध्यान देना, अंते ध्यान नहीं देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो लइका बइठे रहय, कथा सुनत हे, अउ चौपाई म का चलत रहय? उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। अइसे किहिस तेला वो चौपाई ला लइका ह पकड़ डारिस गा। देखो, कथा सुनबे तेमे जतका याद होथे ना, ततका पढ़बे तेमे याद नहीं होय। प्रेम से दुर्गा मैया की जय। कथा जतका सुनबे तेमे, हाँ, ये मन ह जल्दी पकड़थे ततका, पढ़बे तेमे ज्ञान नहीं होय। काबर मन लगी धुन नहीं लगी ते, अउ सुनबे त, हाँ, जल्दी पकड़ आथे। अड़हा सड़हा आदमी हा वो चौपाई ल पकड़ डारे, भले वो नहीं जाने बाल कांड के, धुन उत्तर कांड के, हे नहीं, धुन सुंदर कांड के, वो भले नहीं जानी, लेकिन वो कथा म बोले तेला जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। कथा सुन सुन के अभी शिव भक्ति बढ़ गे हे। मंदिर में पांच झन नहीं जाए त गांव भर खुसरे रथे। हम तो अच्छा मानत हन भाई, काबर कम से कम, अरे शिव जी के पुजारी तो बन गे, माता मन सब पशुपतिनाथ के यात्रा करत हे सब, हे नहीं? हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। बड़ा कृपा हे भगवान।